अमरेंद्र कुशवाहा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ललटेन छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भोग की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अमरेंद्र कुशवाहा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ललटेन छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सब कर दिलावा के बटे चहेता अइले दुआरे देख रहुए हो बेटा अमरेंद्र कुशवाहा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सब कर दिलावा के बटे चहेता अइले दुआरे देख रहुए हो बेटा गोह से अमरेंद्र भैया के जितावे के बा विधायक बनावे के बा अमरेंद्र भैया के अब की विधायक बनावे के बा अमरेंद्र कुशवाहा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ललटेन छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भोग की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अमरेंद्र कुशवाहा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो शाहपुर औरंगाबाद। गरीब मजदूर के हवन भैया नेता विधायक बना के अब की करे के बा विजेता ललटेन छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गरीब मजदूर के ईता हवन भैया नेता विधायक बना के अब की करे के बा विजेता अब की लालटेन पर बटना दबावे के बा विधायक बनावे के बा अमरेंद्र भैया के अब की विधायक बनावे के बा अमरेंद्र कुशवाहा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ललटेन छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भोग की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अमरेंद्र कुशवाहा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जनता के हक के खातिर उठावे ले आवाज हो सब करे बाटे अब की इनके पनाज हो भोग की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जनता के हक के खातिर उठावे ले आवाज हो सब कर बाटे अब की इनके पनाज हो अंकित कुशवाहा के नबतिया के भुलावे के बा विधायक बनावे के बा अमरेंद्र भैया के अब की विधायक